यो कार्यक्रम तो महाराष्ट्र यानी मध्य प्रदेश बीच मा बिजासन घाट के पास मा मुरगड करी गाव होतो। जा राखीन खाज्या नायकन मूर्ति स्थापना कर्या। या राखीन नाना मोठा नेतागिरी बी आया इना कार्यक्रम मा, यानी कि सेंधवा विधानसभा विधायक मोंटू सोलंकी बी आये। खाज्या नायकन मूर्ति स्थापना कर्या मुरगड गाव मा। नानुस राखी किलु छे, एने काफी मजा बी I गई। किला अंदर यो कार्यक्रम होतो मुरगड गाव मा। जात्रा भराई, एने काफी मजा आई गई। डाल्या फल्यान तुडवे परिवार यू ढुल छे, बगत्र्या गाव वाला। खाज्या नायकन जात्रा भरायली। एने चा राखी, तुडवे परिवार ढोल वाजणे बाजरोई चा राखी। मोंटू सोलंकी टीम बी नाचणे बाजरोई।